तो संगवारी हो, ए पास म सबो कोई जात हावे कुम्हार के यहाँ। माँ हे, सब कोई, सबो भाई बहिनी मतलब मिल के जात हे कुम्हार यहाँ से सामान लाए बर जंवारा के लिए। तो जंवारा माँ यहाँ बोआत हे संगवारी हो। और देखो, हमन ह पहुँच गेन यहाँ कुम्हार के यहाँ, और यहाँ पे दुर्गा माता ला मस्त सजात रहिस हे। तो सामने में तो वही हमन देखत रहेन, और एक से एक इतना सुंदर सुंदर मस्त बढ़िया बढ़िया माता मन के मूर्ति हावे। वहाँ पूरा अभी सिंगार के चलत हे, काबर कि अब लेगई ह चालू होगे माता मन ला, तो सब सजावत हेबे। और जेकर जेकर मतलब लेगे के वो आथे, तो मतलब कंप्लीट कर कर के वो मन ह पूरा मतलब तैयार करही, और माता मन ला विदा करही। तो सजावत हे यहाँ पे, इतना सुंदर सुंदर से प्यारा प्यारा से मूर्ति हावे, देख सकथो आप मन। हमन काबर कि कुम्हार यहाँ से ही ले जाथे ना जंवारा के पूरा सामान ला, तो पहिली से ओमन ला बोल दे रहिस हावे, तो ओमन ह निकाल के रख के, मतलब रखे हे अउ निकालही अउ सब चीज ला दिही। तो यहाँ पे ओमन निकलवात रहिस हे, त मैं हर यहाँ माता के मूर्ति देखे के लिए यहाँ अंदर में घुसे रहे हावो, जहाँ की सजात रहिस हे, पूरा माता मन के श्रृंगार करावत रहिस हावे। इतना सुंदर बढ़िया बढ़िया सी मूर्ति, एकदम सुंदर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, पूर्णिमा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। और मैं आशा करत हूँ कि आप मन स्वस्थ मस्त हो। तो अभी देखिए ना, हमन पैदल पैदल आत रहे, जो एखर मन के आप मन वीडियो बना के दिखाया हूँ। तो हमन आए हन पूजा के सामान लेबर, तो मामी निकाल के देवत हे। नवरात्र स्टार्ट होने वाला है, वो तो आप मन ला पता ही है। तो एकर यहाँ प्रतीक्षा यहाँ, मतलब कि माँ यहाँ जंवारा बोअत हावे संगवारी हो, है ना रे? तो आज पहला दिन, मतलब आज कल से स्टार्ट होथे, तो आज ले ला आए हे पूजा के पूरा सामग्री। तो क्या क्या सामान लेने के लिए आए हैं? कलश, माई कलश और क्या क्या पता नहीं। धूप, मतलब धूपदानी, जोत जलाए के लिए जो रथे खप्पर वप्पर, जो पूरा हवन, मतलब कि जोत जंवारा जो बोथे ना, ओमे जितना भी सामग्री है ना, वो सब सामान यहाँ आज मतलब कि ले ला आ हे। और जो राखड़ है ना, जो राख कुम्हार के यहाँ के खातू राख जो रहिथे ना संगवारी हो, ओला भी लेके लिए आए हन। तो हमन सब कोई आए हन, माँ मन भी हे, और ओती मामी ह दिखावत हे का का सामान लगथे तेला, दिखावत हे आप मन ला। अउ एती यहू मन आए हावे हमर मन के साथ में, तो ए तरफ दिखात हेवे। अउ संगवारी हो, लाइट ह एकदम गोल हो गे रहिस हेवे, लाइट एकदम गोल हो गे रहिस हे, और अभी अचानक से आइस हे। दिखाथों आप मन ला बैक कैमरा से कि मन का का सामान लेवे। तो संगवारी हो, अब हो गे आगे पूरा लाइट चकाक से। देखो, हमन सब कोई आए हन घर के मन ह सामान ला लेके लिए। ओ तरफ ना जो मामी है ना, जहाँ से हमन सामान लेथन, ओहर दिखात हे सामान, दिखात हो आप मन ला। एती भी रखा है पूरा पूजा के सामान, जो तो जो जलथे ना। और काय काय कथे बोला माँ, ए दे माँ बतात जात हे सामान मन ला, करसा रखे के लिए है ना। इही मन में करके रखी संगवारी हो। अउ माँ यहाँ होत हे जंवारा के कार्यक्रम, जोत जंवारा बोवत हावे। अउ एती मामी ला ला के दिखावत हे, देखो। तो यही मन में जलथे जोत हर। अच्छा, ऐसे करके रखाथे, है ना? ऐसे डाल के वो करथे, है ना? अच्छा, अब मोर भी तो फर्स्ट टाइम हरे, मतलब मैं माँ यहाँ एक बार होए रहिस हे, तो संगवारी हो, मैं छोटे हूँ तो मोला उतना कुछ याद नहीं है, तो मोला याद नहीं है, ई मन ला याद है, बड़े मन ला। तो एला ऐसे ही डालथे, और ओकर बाद जोत भी जलथे, ओमे फिर बोथे घलक। देखो आप मन, वो आप मन घर के अगर बोत वोत होही तो आप मन ला तो पता होही। और हमर घर तो हरे माँ घर जंवारा, लेकिन मोला पता नहीं है अभी। तो संगवारी हो, ए वाला ला ऐसे करे जाथे, अउ एला बोलथे माई कलसा, मतलब इही ह माई कलसा हरे संगवारी हो, है ना, जोत जो बोआए रही तेखर। तो एमन में थोड़ा मतलब कि जमत नहीं है ठीक से, तो वो देखो और ला के दिखावत हे। अउ कुछ कुछ ह मतलब छिल will भी गे हे, तो खंडित वाला तो नहीं करे। ए, तेकर ठीक है, भले भरा जाही। अउ ये हरे मामी के घर अउ इंद्रेश के घर। इंद्रेश अभी गे हे, कहाँ गे हे इंद्रेश? तो यहाँ हमन चाय वाय पियत हवन। हाँ, और ये बड़े वाला भी है ना? तो यहाँ पे ना संगवारी हो, जितना भी सामान लेना रहिस हे, ते सब ला मामी ह निकाल दिस, काबर कि ओमन ला पता रथे ना का का चीज लगथे, तो सब ला निकाल के एमे जोर दे हावे, अउ कि ढक के ले जाए जाथे एला। तो पहली तो कपड़ा बिछाए हे, ओकर ऊपर सब सामान ला डाले हे, ओकर बाद ए दे अउ ऊपर से ढकत हावे। और इसी ढक के ही ले जाही। अउ एला बोहो के लेगही, अब घर के बहू प्रतीक्षा हरे, त प्रतीक्षा ह बोहो के लेगही। अउ ओखर संग दे बर सबो झन ह आहे, मतलब कि माता के सामग्री हरे, त सबो झन ह साथ में खुशी खुशी से ले जाए जाथे। ऐसे करके ना सब कोई आए हन साथ में, अउ लेके जाथन। अउ ए पास ओखलिया बनात हे गोंगली ला, तो वही में रख के ओहर बोही। बोहो सकी कि नहीं, इतना वजन हो गे हे, अउ एक ही में सब चीज ह डला गे हे। अउ मिट्टी के सामान हरे, त ये तो वजन ह होहीच संगवारी हो, तो उही ला बोहो के ले जाना हे। अउ सोचत हे कि बोहो सकहूँ कि नहीं बोहो सकहूँ, ऐसे करके, काबर कि एकदम वजन तो भगवान के नाम लेके माता के सामान हरे, त माता के पहले पैसा, पैसा, पैसा। नहीं, बता तब तो। हाँ। आहू मामी। आना। आई चप्पल जान माही लाबे रे। तो संगवारी हो, हाँ, पूरा जंवारा के सामान लेवा गे और अब हमन जात हन, विदा हो गे इहाँ ले। और देखो यहाँ कितना सुंदर सुंदर गुल्लक हे ना। वाह, गैस सिलेंडर हे, पपीता हे, सीताफल हे। तो प्रतीक्षा ह बोहो के लेगत हे बे। लो भाभी दीदी पकड़ो। जा भाभी। राइट साइड में रहेंगे ना, धीरे धीरे चलना। देख रे प्रतीक्षा, हमन घर और पूरा सामान लेवा गे, है ना वैभव? ठीक हो, पूरा सामान लेवा गे और हमन अब जात हन घर। और प्रतीक्षा बोहो के ले जात हे अपन जंवारा के पूरा सामान ला। हो देखो चौक के दुर्गा माता के पंडाल, देखो पूरा घर हा पूरा सज गे हावे संगवारी हो, काबर कि कल से स्टार्ट होने वाला है ना, आज ही से समझ जाओ। संगवारी हो, सेवा वाला मन हा, मतलब बाबा मन हा आगे हावे, है ना? का बोलथे, ए हावे दुर्गा माता आवत हे, इसे करके दिखावत हे। बाहर से दुर्गा माता आवत हे ना? कौन पारा का आथे? धमतरी, धमतरी के रानी। अच्छा, अभी सेवा वाला मन आ हे और ओकर मन के तो ए पास में संगवारी हो जो कुम्हार यहाँ से खातू लाहे ना, वहू देखत हावे। तो अभी सब ला जमा के जतन के रखी। देखना ते मोला, मोला एकर बारे में जानकारी नहीं है। मैं आ ना, ये बता ना कते कन करी जात है। बता। अरे, उनमें करी ना। जाना ते कर, जाना। जाना तो। भैया, वेट कर सकते हो। देख भैया, कते में बनेंगे, आप दे देते हैं। बता दो। ये कोना में बनवा देते हैं ना। पापा मन ला पानी वानी पिलाना हे, तो माही ह पिलावत हे बे। जा माही, ले जा, जा पिला के आ। ए पास ना संगवारी हो, सब सामान ला निकाल दिस, बिरही भिगाए के लिए तैयारी मतलब चालू हो गे। पहला ही दिन ही बिरही भिगथे है ना, तो सब ओला निकाल के मिक्स करत हे, जवा, तिल्ली, गेहूं, मतलब कि और का का चीज रथे पता नहीं, मोला तो नहीं मालूम संगवारी हो। ते पास दीपक वीपक पूरा देवता मन में पूरा दीक्षा जलावत हेबे, और सब सामान तो आ गे हेबे। अउ भगवान कमरा देवता खोली मतलब कि ते सब में भगवान मन ल सुमर के दिया विया जलही अउ फिर बिरही भिगही संगवारी हो। तो अभी ओकर निकालत हे, तहन फिर भिगही। अउ ए पास ए देखो, पहली हूम जग अच्छा से सुमर के अपन घर के देवी देवता ला प्रणाम कर लो करके, तो एमन ह सब कोई हूम धूप देवत हाबे, दिया बत्ती लगात हे। अउ सत्ती चौरा म घलक, तो ए पास देखो कि ओमन डाल डलिस हे, पूरा बिरही डाल डलिस हे, और एदे महू डालत हाबो। अउ सब कोई ला मतलब पाँच-पाँच मुट्ठी डालना रथे, अउ अच्छा से सुमरना रथे कि हे भगवान, कि मतलब कि इतना शुभ काम घर में रखाए हाबे, तो बढ़िया बढ़िया से निपट जाए, अच्छा से हो जाए। माता अपन छत्र छाया आप मन घर में बनाए रखो इहाँ। अउ माँ घलक ह हूम धूप देवत हेबे, ओखर बाद फिर बिरही ल डालही, काबर कि सियान मन ही तो का बोलथे, माता ला अच्छा से सुमर सकथे ना, है ना। तो ओ पांच सियान मन ह करिस हेबे, तो ओखर बाद घर के जितना भी सदस्य हे, ते मन ला सब झन ला डालना हे। अउ देखो, मोर तो ये मतलब कि एकदम याद में रहे, ऐसे टाइप मोर पहली बार हरे संगवारी हो, जे टाइम होए रहिस हे, तो का बोलथे, मैं छोटे रहूँ, तो ये सब चीज मोर कुछ भी, बिरही भीग के संगवारी हो। ओकर बाद हमन थोड़ा से माता के जो भी सामान मन हे, ओमन ला खरीदे बर हमन ह जावत हवन। तो ए तरफ ना मस्त दुर्गा माता ला ले जावत रहिस हेबे, इतना सुंदर से माता, मतलब कि बमलेश्वरी मंदिर पास के माता हरे। तो यहाँ पे ले जात रहिस हे संगवारी हो, बमलेश्वरी नहीं संगवारी हो, रिसाई पारा कर बमलेश्वरी, एकर से आप मन ला पीछे में देखे ल पड़ही, मतलब कि आगे अउ आथे ते साइड में हावे। तो ये ना रिसाई पारा के हरे, कितना सुंदर माता के मूर्ति हावे। माता मन तो ऐसे सुंदर ही हे भाई, सुंदर ही दिखथे। एकर मन के रूप मन तो इतना मनमोहक रथे कि नजर ही नहीं हटे, है ना। बहुत ट्रैफिक हो गे रहिस हे भगवान ला लेके कारण, तो आप मन दर्शन कर लो। हमन ह माता के श्रृंगार के सामान, तो ये वाला हरे बमलेश्वरी माता के मतलब मूर्ति। तो ये भी इतना सुंदर माता ला बाजा गाजा नचई कुदई के साथ में स्वागत करत हावे। माता ह आगे आत हे पीछे पीछे, अउ तेन नचइया मन ओकर स्वागत में लानत हावे। यहाँ पे देखो माता के एंट्री, इतना सुंदर से हावे माता के, मतलब हर माता ह इतना सुंदर हे कि नजर ही नहीं हटे भगवान मन के चेहरा से, एकदम देखते रहव ऐसे लगथे। अउ ये हरे बमलेश्वरी मंदिर के माता रानी, आपो मन भी दर्शन कर लेव। तो हमन श्रृंगार सामग्री खरीदे ल गे रहेन संगवारी हो, तो वही डहान ले एला बनाए हन। तो संगवारी हो, आज की वीडियो अतनी अकन ही। तो संगवारी हो, लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, अउ जय माता की। माता आप मन के पूरा मनोकामना पूर्ण।